राम राम जी सारयां नै, और किसे, उम्मीद करां सब ठीक होगा, हम भी सब ठीक। हाले भाई, मैं नहा ली हूँ, त्यार हो ली हूँ, टाइम होयो होगो 8 बजे हैं शायद सबेरे की। देखो भाई, 8:15 होया। मैं लाइट चसा ली हूँ, दीद नहीं होगा टाइम। 8:15 है, मैं नहा ली हूँ। मैं तो गजब क्यों नहाई हूँ भाई, फिर भी धो लियो है। चलो, मैं आपने बता दी हूँ आज इतनी बखत मैं क्यों नहाई। बेरो भाई, सबका काम चला है, कदे किसी चीज़ को, कदे किसी चीज़ को। तालदा है, तो आज मिस्त्री आवेगा बाथरूम का कुआड़ लाण खातर। आज पानी था गरम, ये मैंने बाल टांग दिया, देखो कितने बाल हो रहे हैं। तो ये बाल भी फेंकण लग गया, पहले तो मैं बगा दिया करता। तो ये देखो भाई, ये लगा दिया मैंने। ये देखो भैया, लैट्रिन बाथरूम का ना इस तरह कुआड़ लागेगा, तो ये मैं नहाई ने, जब मैंने इस तरह खड़ा करके, और जब नहाई हूँ, कुआड़ पाड़ रखा है लैट्रिन को, देखो तो मैं रह रहे हो बाथरूम को पाड़ दियो, ये पाड़ दियो। अरे ये नया कुआड़ लागेगा इसका बाथरूम का पाट के। एक यो बैठक आलो धरे हुए है भाई, बेरो कोनी इसको समरुत का उगड़ा है वो, यो भी खड़े हुए है भाई, और वो उड़ा है। लग रहा है तो मैं फिर मिस्त्री आ जाएगा तो नहाए कोन जागो, इस मारी मैं पहले नहा ली, सिर धो ली। एक बात और भाई, आज मैं हूँ भरती संकट चौथ की, काल थी संकट चौथ, काल मैंने बेरा कोन पट्या, तो मैं सवेरे सवेरे चाय पी ली थी, तो आज मैं भरती हूँ। तो एक मैं सुनूंगी संकट चौथ की कहानी। बगा दिया, बोले, "ये चौथ माता दे, मेरी माँ मेरे नाम की चौथ करे थी, तो इस नदी में पानी सूख जियो।" भाई, चौथ माता की करनी हुई शक्ति ते पानी सुखा दियो और नदी रुक गई। नदी रुकी, रास्ता मिल गया, वो चल पड़े। आगे गए तो फिर जाके ने न्यू हुआ कि भाई शेर आवे मुंडी रात खांदा, न्यू हो, ये तो खावा गई, कोन छोड़ा तने। फिर मैं सोचा, "हे राम, ये के करूँ भाई?" तेरे जो फिर मंगा दिया शेर कानी, तो शेर की बिल्ली बन गई। न्यू हो, बच तो गया, लकड़ गयो। आगे गए तो एक सांप आवे, न्यू भाई, ये सांप खाओ, यो कोन छोड़ा। फिर न्यू बोले, "सांप है भाई, वह तेरे जो फिर सांप कानी बगा दिया, तो सांप की जेवड़ी बन गई।" फिर आगे चल पड़े तो चौथ माता ने बोली, भाई, ये तो उसने चौथ माता की शक्ति थी, आगे चले गए। ओ हो, कि मन की माँ तो थी तो शक्ति है, और लुगाई का के ताई बगा दे, तू चल लकड़ गयो, घरी क्यों कर चाला, बोले, "चाल भाई।" आगे गए तो भाई एक कुम्हार आव पकाया कर दो, बस आव ना छठे महीने एक की जान जाया कर दे, एक माणस ने बैठाया कर दे, बेरा कोन उड़े खेत हो, वही उन्हें खा जाया कर दो। तो भाई वो बैठे हुए, तो आ गए तो एक बूढ़ी माई रो और पूड़ा को, "बूढ़ी माई, बूढ़ी माई, क्यों रोवे सै?" बोले, "भाई, के रोऊं सूं, छठे महीना आवा में एक जावा सै, आज मेरे बेटा ही बारी है।" बोले, "बूढ़ी माई, तू रोवे मत ना, मन्ने चक्की पूड़ा खुआ दे है, मैं तेरे बेटा की उसमें चले जाऊंगा बरोबर।" मैं बोले, "ना भाई, मेरे बेटा की बात, मैं तो क्यों जान लागे?" बोले, "ना, मैं तेरे बेटा के बदले चले जाऊंगा।" बोले, "ठीक भाई।" तो भाई बूढ़ी माई ने पूड़ा खुआ दिया, वो खा के पूड़ा खा फटकार के न सो गयो। सो गयो तो भाई वो राजा का हलकारो आया, "बूढ़ी माई, बेटे ने घाल, 12 साल पहली भाई बाप गए तो ये बेटा पाल पुल के करे था, तो आज बेटा जावे।" बूढ़ी माई रोवे बेचारी, तो भाई कोई कासण खुड़का, कोई बासण खुड़का, बिराणे पूत ने क्यों कर जगावे। फिर बोले, ओ बूढ़ी माई बोले, "के बात सै?" बोले, "कोई बासण खुड़का, कोई बासण खुड़का।" बोले, "भाई राजा का हलकारो आ गयो और राजा बुलावे सै, जाणो पड़ेगो।" तो बोले, "मैं जाऊँ।" भाई उठा के आपकी कटारी तेल जो चाल पड़्यो। गए तो आवा में तेल जो बुरका के ना बैठ गए, बोले, "मैं चौथ माता से, मेरी माँ मेरा नाम की चौथ माता करया करती, तो मैंने उसे को जो काट दिए और ना मैं अड़ा समाज आऊँगा।" बोले, "ठीक भाई।" बैठ गए तेल जो बुरका के। तो भाई राजा को लड़को खेलण खातर गयो, आओ पका दियो, बीच में बैठा दियो, वो भी रात दिन लकड़े आए, तो राजा लड़को तो खेलण खातर गयो, तो घोड़ा के पैर ते काकर जाके आओ पला गया, आओ बोले टरण देसी, बोले, "ओ हो, आओ पा के आओ, बाबा पा के आओ।" आन के राजा ते बोले, "पापा आओ पा के आओ।" बोले, "अरे छठा भी ना आओ पा के कर दो, मैं दूसरे भी ना आओ, कुकर पा के आयो?" बोले, "पा के आयो।" तो बोले, "अच्छो।" तो भाई वो बोले, "चलो भाई, उतारा ना।" तो आन के नर आओ, तारण लग गया, तारी गया और तार के नर फिर बोले, "भाई, वो करके न, वो एक एक, एक एक तारण लगे।" बोले, "भाई, आराम से तारी, आराम से तारी।" बोले, "इसमें की सब भूत से, के से?" बोले, "भाई, भूत प्रेत की मैं कोनी, तमने बैठाए थे, वो ऐसो आराम से तार लियो, आओ तार लियो।" बोले, "भाई, न्यू क्यों कर?" बोले, "क्यों कर के मेरे काके ताई भुका दिए थे, बोले, तेरी माँ बटक चौथ करा सर खा से, मेरी माँ थी भाई शक्ति की, वा तो भाई घर चूर वा करे कर दी, चौथ माता करया कर दी, मेरे नाम की, मेरे खातर तो बालका ही चौथ हो भाई, मैं भी मेरे बालका खातर कर दी हूँ।" तो बोले, "बालका खातर करया कर दी, मेरे काके ताई बुका दे, बुकावा हम लकड़ के, मेरी माँ ने दिया था, एक तेल जो कहानी सुनो डा।" बोले, "ये बुरका के बैठ जी बेटा, कितना भी भीड़ पड़ा।" तो मन्ने भाई, मेरी भीड़ पड़ी, सारा कमरा ही बुरका दिया, मेरी भीड़ ठीक हुई। बोले, मन्ने जरा भी राहत मिली। बोले, ठीक भाई, चाल पड़े। तो आगे राजा लड़को, राजा ने बोले, भाई न्यू न्यू सै तो भाई मैं तेरा मेरी बेटी के ब्याह करूंगा। बोले, कर दे। तो ब्याह कर दियो, आधा धन मान दे दियो, घर रहण लग गया भाई। एक दिन चौमासा का मौका, सुत्ती ढाल का बादल गरजे, बिजली गरजे, बाहर बादल कड़कड़ावे, न्यू कती राम बरसै। तो वो दोनों ले आके ऊपर चालां, दोनों जने फिर ऊपर जाके खड़ा खड़ा देखण लग रहा। तो वो उसका मुंह मत ने पड़ गया, ओहो, तुम्हारे गाम कानी भी बिजली कड़के सै? बोले, थारे भी गाम सै? बोले, और मेरा माल सै, हमारा घर सै, हमारा भाई सारी चीज है। बोले, अच्छो, चाल। तो बोले, वो भाई बच्चे भी है, ये तो बोले, आखिरी को हुआ, जै किमे ना हुआ तो मैं तो सारा मेरे रोटी की बात लेके चाल रही, मैं तो मेरे सासरे चालूंगी। बोले, अच्छो, मेरे घर चलेगी? बोले, हाँ, घर चलूंगी। भाई राजा की लड़की राजा ने बोली, मेरे पापा, न्यू बोले, इनका सब कुछ है, इसकी माँ भी सै, इनका घर भी सै। बोले, मैं तो मेरा ससुराल जाऊंगी। बोले, चले जा बेटा, धन घड़ी धन भाग, बाप के बेटी किसकी खटाई सै। भाई वा चाल पड़ी, रथ भर दियो सोना चांदी को और बैठा दिया दोनों, छोरी को बटेऊ, दोनों चाल पड़े। आगे गए गाम में, बोले, ओहो, बूढ़ी माई को बेटो आ गया, बूढ़ी माई को बेटो आ गया। बूढ़ी माँ बोली, रंडो जो तो फिर साहब बोला के काट दियो, न्यू कहे बेटो आ गया, बेटो आ गया, कड़े मेरे बेटो आओ? तो बोली, ना, आ रहे सै बूढ़ी माई। तो भाई लोभ लालच में वो काकी ताई और सारी, मेरो बेटो सै, मेरो बेटो सै। तो भाई राजा ने बोला, तेरो बेटो है, किसको बेटो है? लोह की आंगी पै खड़े हो जाओ, जिसकी भी दूध की धार उसकी मुच्छा में जावेगी, उसे को बेटो है। तो भाई और तो पापण थी, न्यू ही खड़ी थी बिना बात खातर, जो सगी माँ थी, बूढ़ी माई थी, उसकी दूध की धार जाके उसके मुच्छा में लागी। बोले, माँ बेटा के पाँव पड़े, बेटा माँ के पाँव पड़े, माँ जान जानी का जान जानी ना भाई, मैं तो को जान जानी, चौथ माता ने मेरे सरू तो शादी हो रहा। ये चौथ माता बूढ़ी माई को पहली साथ दिए जो किस्सा मदी, पाछे दिए सो सबको दिए, कंधा ने, सुनदा ने, उकारा बद्दा ने, वो कहानी पियो पानी, चटक बाबा के। ले भाई, कहानी सुन के अर्घ दे दिया था री, मैं कूटण लागी थी तिल। ये तिल कूटने हो भाई, इसमें गू तिल खाना जरूरी हो है, तो ये तिल कूट दिया था। और ये आ गया था मिस्त्री, ये छोरो काम करण लाग रहे थे, ये सौरभ करवाण लाग रहे थे, तो यो लगा दिया था अपना गेट भाई।